आई भैया एक कोरोना काल में एक जने बाहर से अइले तो उनकर पत्नी के लेखा भेद विवाह करतारी। आई सुनी। हाँ बाहर से भैया हरे घर जाबैले, हरे बाहर से भैया हरे घर जाबैले, पानी खातिर भौजी रे पूछ न गईले, पानी खातिर भौजी त पूछ न गईले। हरे कैसन करू न हरे कैसन करू न, हरे भेदभाव बनैले, पानी खातिर भौजी त पूछ न गईले। हरे पानी खातिर भौजी त पूछ न गईले। हरे इहे सोची सोची भैया इहे सोची सोची भैया हरे ठहर रही गईले, पानी खातिर भौजी त पूछ न गईले। अरे पानी खातिर भौजी त पूछ न गईले। माई बापू कहले कि तू बहरे सो जा हो, जाके बथानी में खटिया तू ले जा हो। माई बाबू कहले कि जा बहरे सो जा हो, खटिया बथानी में तू संग ही ले जा हो। हाँ जैसे करो न, हरे जैसे करो न, हर नफरत बनैले, पानी खातिर भौजी त पूछ न गईले। हरे पानी खातिर भौजी त पूछ न गईले।